नाज़रीन, दुनिया में जहाँ बहुत सी मखलूक़ात मादूम हो जाने यानी सिरे से ख़त्म हो जाने के ख़तरे से दो चार हैं, वहीं जानवरों की नित नई अक़साम भी दरियाफ़्त होती जा रही हैं। यानी तहकीक के बावजूद अभी बहुत सी मखलूक़ात हैं जिन तक इंसान अब तक नहीं पहुँच सका, और धीरे धीरे आहिस्ता आहिस्ता वो मखलूक़ात भी दरियाफ़्त होती जा रही हैं। बल्कि मुहक्किकीन का कहना है कि अभी तक दुनिया की 40% से ज़ायद मखलूक़ात तक इंसान की रसाई नहीं हुई है। इनमें से कीड़े मकोड़ों की अक्सर अक़साम अमेज़न के जंगलात में पाई जाती हैं। ये तो वो मखलूक़ात हैं कि जिन तक नहीं पहुँचे, लेकिन जिन मखलूक़ात तक हम पहुँच गए हैं कि आपको उनकी तादाद का इल्म है। वैसे तो मुहक्किकीन भी यही कहते हैं कि इस बात का अंदाज़ा लगाना तकरीबन नामुमकिन है कि दुनिया भर में खुश्की और पानी में कुल कितने जानदार रहते हैं, जिसकी वजह माहिरीन ये बताते हैं कि कई ऐसे जानवर भी हैं जो बहुत ही छोटे और हमें इनके बारे में इल्म नहीं हो सकता। ताहम यूनिवर्सिटी ऑफ हवाई के माहिर माहौलियात किमेलो मोरा और इनके साथियों ने अंदाज़ा लगाया है कि दुनिया भर में 8.7 अरब जानवर पाए जाते हैं। इस तादाद में फंगस और बैक्टीरियाज की तादाद भी शामिल की गई है, लेकिन इसमें हशरात की तादाद शामिल नहीं है। इसी तरह कीड़े मकोड़ों की तादाद का अंदाज़ा लगाने की भी कोशिश की गई। लिहाजा एंटोमोलॉजिकल सोसाइटी ऑफ अमेरिका के एक माहिर का कहना है कि हशरात की तादाद 10 क्विंटिलियन या 10 अरब है। इसी तरह एक कंप्यूटर और रियाजी के माहिर ब्रायन टोमासेक ने मुख्तलिफ जानवरों को कैटेगरी में रखकर इनकी तादाद का अंदाज़ा लगाने की कोशिश की तो हैरत अंगेज मालूमात सामने आई। इसी तरह कीड़े मकोड़ों की तादाद का अंदाज़ा लगाने की भी कोशिश की गई। लिहाजा एंटोमोलॉजिकल सोसाइटी ऑफ अमेरिका के एक माहिर का कहना है कि हशरात की तादाद 10 क्विंटिलियन है, और 10 क्विंटिलियन का मतलब ये है कि आप एक के बाद 18 जीरो लगाएं, तब जाके ये तादाद बनती है। मगर आज की इस वीडियो में हम आपके सामने उन 10 अजीब मखलूक़ात को लेकर आए हैं जिनको अभी हाल ही में दरियाफ्त किया गया है। उन मखलूक़ात के बारे में जानने से पहले अगर आपने हमारे चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया तो इन्फोलिशियस को सब्सक्राइब भी कर लें और नोटिफिकेशन बेल को भी दबा दें, ताकि इस तरह की बेहतरीन और मालूमाती वीडियोस आप तक बर वक्त पहुँचती रहें। और अब आइए चलते हैं उन मखलूक़ात की तरफ जो हाल ही में दरियाफ्त हुई हैं, और उनमें से सबसे पहले हम बात करेंगे समंदर में हल चलाती हुई एक मछली की। आप शायद हैरान हैं, क्योंकि आज तक तो आपने सुना होगा कि खेत में हल चलाया जाता है, या हल घोड़ा गाड़ी या बैल गाड़ी या खच्चर या गधा गाड़ी से चलाया जाता है। मगर आज हम आपको बता रहे हैं कि मछली हल चलाती है, और वो भी समंदर में। तो परेशान न हो, क्योंकि वो मछली फसलें उगाने के लिए हल नहीं चलाती, बल्कि वो मछली समंदरी रेत में इस तरीके से अपना घर बनाती है कि रेत में हल चलाने का गुमान होता है। बाद औक़ात रेत की ये लाइनें सतह से 2 मीटर बुलंद हो जाती हैं। ये मछली इस मकसद के लिए अपनी ताकतवर दुम को इस्तेमाल करती है, इसीलिए इसे हल चलाने वाली मछली भी कहा जाता है। दूसरे नंबर पर हम बात करेंगे एक घूंगे की। घूंगे मुख्तलिफ जगहों पर पाए जाते हैं, बिलों और सहराओं से लेकर समंदर की अमीर तहदार गहराइयों तक। इनकी अक्सरियत आबी होती है, जो मीठे और खारे पानी में पाई जाती है। ज्यादातर घूंगे पौधे खाते हैं, और इनकी बहुत सी अक़साम ऐसी हैं कि जो सिर्फ गोश्त खाती हैं, जबकि कुछ अक़साम ऐसी भी हैं जो गोश्त और पौधे दोनों खाती हैं। घूंगा एक ऐसा कीड़ा है जो अपनी सुस्त रवि की वजह से मशहूर है। उसका घर उसकी कमर पर ही होता है, यानी जब वो कोई खतरा महसूस करता है तो वो अपने ऊपर बने सीपी के खोल के अंदर छुप जाता है। मगर हम बात कर रहे हैं एक नए दरियाफ्त होने वाले गूंगे की। ये एक खूबसूरत गूंगा है। अगर इस गूंगे को गुज़िश्ता बरस की खूबसूरत तरीन दरियाफ्त कहा जाए तो गलत ना होगा। जापान के समंदर में पाए जाने वाले इस छोटे से स्नेल का साइज 17 से 18 सेंटीमीटर होता है, और ये सुर्ख, सफेद, नीले और गोल्डन रंग में मिलता है। ये वाकई एक अनोखी दरियाफ्त है। तीसरे नंबर पर हम बात करेंगे नए दरियाफ्त होने वाले मकड़े की। वैसे मकड़ी की दुनिया भर में बेशुमार किस्में पाई जाती हैं। दुनिया भर में पाई जाने वाली मकड़ियां जगह और मौसम के एतबार से मुख्तलिफ रंगो जिसामत की हामिल होती हैं। तमाम मकड़ियों में जाला बनाने की सलाहियत कुदरती तौर पर मौजूद होती है। मकड़ियों की कुछ अक़साम बेज़रर होती हैं, यानी वो कुछ नुकसान नहीं देती, जबकि कुछ इंतहाई जहरीली भी होती हैं। मकड़ी की बहुत सी अक़साम दुनिया के मुख्तलिफ हिस्सों में बतौर इंसानी ग़िज़ा भी काम आती हैं। कंबोडिया में तली हुई मकड़ियां मरगूब ग़िज़ा समझी जाती हैं।
اس کے علاوہ تھائی لینڈ اور جنوبی امریکہ کے کچھ حصوں میں ایسے مقامی قبائل موجود ہیں جو مکڑی کو بطور غذا استعمال کرتے ہیں۔ مگر آج ہم جس مکڑے کے بارے میں بات کرنے جا رہے ہیں اس میں خاص بلکہ عجیب بات ہے، اور وہ یہ ہے کہ یہ مکڑا دشمن سے بچنے کے لیے کسی ٹائر کی طرح گھومتا ہوا سفر کرتا ہے۔ بس یہی اس کی خاص اور حیران کن بات ہے جس نے اسے دنیا کی 10 عجیب و غریب دریافتوں میں شامل کروا دیا۔ اس کے بعد ہم بات کریں گے ایک خاص قسم کے مینڈک کی۔ ویسے یہ جانور زیادہ تر 2 رنگوں کا ہوتا ہے، سبز اور بھورا۔ ان میں کئی ایسے ہیں جو زہریلے ہیں اور ان کے زہر کو پچھلے دور میں انسانوں نے تیروں کی نوک پر لگا کر جنگوں میں بھی استعمال کیا ہے۔ یہ اکثر بارشوں کے مہینوں میں نظر آتے ہیں۔ کہا جاتا ہے کہ صرف پاکستان میں مینڈکوں کی لگ بھگ 300 اقسام ہیں۔ یہ بھی کہا جاتا ہے کہ 1980 سے آج تک مینڈکوں کی 30% اقسام ناپید ہو چکی ہیں، اور یہ ایک ایسا جانور ہے جو انڈے دیتا ہے، پھر اس میں سے بچے نکالتا ہے۔ لیکن سائنسدان اس وقت حیران ہو گئے جب انہوں نے مینڈک کی ایک ایسی قسم دریافت کی جو انڈے دینے کے بجائے انسانوں کی طرح بچے پیدا کرتے تھے۔ جی ہاں، اس دنیا میں مینڈکوں کی یہ وہ واحد قسم ہے جو انڈوں کے بجائے انسانوں کی طرح بچے پیدا کرتی ہے۔ ان کا تولیدی نظام انسان سے بہت زیادہ مشابہت رکھتا ہے، اور یہی بات ان کو دنیا کی عجیب ترین دریافتوں میں شامل کر گئی۔ اس کے بعد ہم بات کریں گے ایک پودے کی کہ یہ پودا ایک عرصے تک میکسیکو میں کرسمس کے موقع پر خوبصورتی کے لیے استعمال ہوتا رہا ہے، لیکن سائنسدانوں کی نظر میں اب آیا ہے۔ سردیوں میں پیدا ہونے والا یہ پودا پتھر پر اگنے کی صلاحیت رکھتا ہے۔ اس میں یہی ایک عجیب بات ہے، عام پودے زمین پر اگ سکتے ہیں جبکہ یہ پتھر پر بھی اگ سکتا ہے۔ اس کے بعد ہم بات کریں گے ایک ٹہنی نما کیڑے کی۔ یہ ٹہنی نما کیڑا گزشتہ برس تک محققین کی نظر سے اوجھل رہا۔ اس کی لمبائی 25 سینٹی میٹر تک ہوتی ہے۔ بھوری رنگت والے اس کیڑے پر ایک چھڑی کا گمان ہوتا ہے۔ ایسا محسوس ہوتا ہے کہ شاید کوئی تنکا یا کوئی چھوٹی سی چھڑی پڑی ہوئی ہے۔ اس کے بعد ہم بات کریں گے ایک عجیب و غریب مخلوق کی جس کا نام اب تک سامنے نہیں آیا۔ یہ مخلوق ایک عرصے پہلے ہی صفحہ ہستی سے معدوم ہو گئی تھی، لیکن اس کی باقیات گزشتہ برس دریافت ہوئیں۔ اندازوں کے مطابق 300 کلو گرام وزن والے اس جانور کی چونچ لمبی تھی اور پر بھی تھے، لیکن یہ اڑ نہیں سکتا تھا۔ اور اس کے بعد ہم بات کریں گے پتھریلے مونگے کی۔ ناظرین، مونگے کی اب تک 50 اقسام دریافت ہو چکی ہیں، اور یہ ان میں سے سب سے انوکھی ہے۔ بڑے پتوں والے اس مونگے کی جڑیں زمینی سطح سے اوپر ہی رہتی ہیں، اور یہ صرف فلپائن کے ایک جزیرے میں پایا جاتا ہے۔ اس کے بعد ہم بات کریں گے ایک عجیب و غریب مخلوق کی جس کے بارے میں ابھی تک سائنسدان کوئی فیصلہ نہیں کر پائے کہ یہ کیا ہے۔ دیکھنے میں یہ ایک چھوٹی سی مخلوق ہے، ایک مشروم کی طرح لگتی ہے، لیکن حقیقت میں یہ کیا ہے اس بارے میں سائنسدان ابھی کھوج لگا رہے ہیں۔ ابھی تک یہ معلوم نہیں ہوا کہ یہ جیلی فش کی کوئی قسم ہے، کوئی مونگا ہے یا کوئی اور چیز ہے۔ امید ہے کہ محققین جلد ہی اس سوال کا جواب ڈھونڈ لیں گے۔ اور اب سب سے آخر میں ہم بات کریں گے ایک مکھی کے بارے میں۔ شاید دیکھنے میں یہ مکھی آپ کو الگ سی نہ لگے، لیکن اس کا رویہ غیر معمولی ضرور ہے۔ یہ اپنے انڈوں کے لیے ایک چھوٹا سا کمرہ بناتی ہے اور اس میں ایک مردہ مکڑی بھی رکھتی ہے۔ اسی طرح دوسرے کمرے میں مردہ چونٹیاں جمع کرتی ہے، لیکن ایسا یہ کیوں کرتی ہے یہ ابھی تک معلوم نہیں ہو سکا۔ تو ناظرین، یہ تھی دنیا کی وہ چند دریافتیں جو قریب میں ہوئیں، اور اس کے ساتھ ہی آج کی ویڈیو کا وقت ختم ہوا۔ ہمیں امید ہے کہ آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی۔ اگلی ویڈیو کے ساتھ دوبارہ حاضر ہوتے ہیں، جب تک کے لیے اجازت دیجیے، اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے اور اپنا بہت سا خیال کیجیے۔